ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि भारत ह राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस मनइया विश्व म पहलइया देश बन गे हे। केंद्रीय गृह मंत्री अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह आज नवा रायपुर के नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के कार्यालय के करिन उद्घाटन। पीपल्स फॉर पीपल अभियान के चलत लगइन पीपल के पौधा। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र के जलगांव म 11 लाख नवा लखपति दीदी मन ला प्रमाण पत्र बांटिन। कोरिया के रोशनी स्व सहायता समूह के सफलता बर ताली बजवा के हीना बेगम ले करिन संवाद। अब समाचार विस्तार ले। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि देश के जवान लइका मन ला अंतरिक्ष क्षेत्र म सुधार होए ले काफी फायदा होए हे। ओमन यहू किहीन कि ए महीना के 23 तारीख के देशवासी मन पहलइया राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस अउ चंद्रयान 3 के सफलता के तिहार मनइन हे। प्रधानमंत्री ह किहीन कि ए उपलब्धि हासिल करइया भारत ह विश्व के पहलइया देश बन गे हे। ओमन किहीन कि स्पेस इकोसिस्टम ह बहुत जीवंत होवत हे। उहें, श्री मोदी ह स्पेस टेक स्टार्टअप गैलेक्सी आई के सदस्य मन संग गोठबात घलो करिन। श्री मोदी ह किहीन कि ए बछर लाल किला ले ओमन गैर राजनीतिक बैकग्राउंड वाले 1 लाख जवान लइका मन ले राजनीतिक व्यवस्था म जुरे के आरो दे रिहीन, जेखर लइका मन ऊपर जबरदस्त प्रभाव पड़े हे अउ बड़ भारी संख्या म जवान लइका मन राजनीति म आए बर तैयार हें। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह हर घर तिरंगा अभियान बारे म घलो अपन बात राखिन। ओमन किहीन कि स्वतंत्रता दिवस ह अब एक ठिन सामाजिक परब घलो बनत जात हे। लोगन मन अपन घर दुआर ला तिरंगा हार ले सजावत हें। स्व सहायता ले जुड़े नारी परानी मन लाखों झंडा तैयार करथें। उहें, ई-कॉमर्स प्लेटफॉर्म म घलो तिरंगा म रंगे जिनिस मन के बिक्री बाढ़ जथे। प्रधानमंत्री ह लोगन मन ले बरसा के पानी ला सकेले वाले कैच the rain movement अउ एक पेड़ मां के नाम ए अभियान म भाग लेके आग्रह करिन। प्रधानमंत्री ह किहीन कि हमार परिवार, समाज अउ देश के भविष्य ह हमर लइका मन के सेहत ऊपर निर्भर हे अउ उंखर बढ़िया सेहत बर जरूरी हे कि ओमन ला बने पोषण मिलत रहे। प्रधानमंत्री मोदी ह पेरिस म होवइया पैरा ओलंपिक बर लोगन मन ले हैशटैग चीयर फॉर भारत के संगे खिलाड़ी मन के उत्साह बढ़ाए के आह्वान करिन। केंद्रीय गृह मंत्री अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह आज नवा रईपुर के नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के कार्यालय के उद्घाटन करिन। एखर बाद श्री शाह ह छत्तीसगढ़ म नशीला पदार्थ मन के रोकथाम बर समीक्षा बैठका घलो लीन। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो उपस्थित रिहीन। ए दौरान केंद्रीय गृह मंत्री श्री शाह ह अधिकारी मन ले किहीन कि ड्रग्स तस्करी के जांच ला वैज्ञानिक तरीका ले करें। टॉप टू बॉटम अप्रोच ला स्वीकार करे ला पड़ही। एक ठन दुकान म नशा के पुड़िया आही, त पता करना होही कि एहा देश म कहां ले आए हे अउ कहां बने हे। केंद्रीय गृह मंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ ह सात ठिन राज्य मन के सीमा ले जुड़े हवय। उहें, बंगाल के खाड़ी के तीर म हवय। ओडिशा अउ आंध्र प्रदेश के समुद्री रस्ता ह घलो ड्रग्स बर एक ठिन रद्दा तैयार करथे। गांजा के तस्करी आंध्रा अउ ओडिशा सीमा ले होथे। नारकोटिक्स ले अर्जित करे गे धन ला आतंकवादी अउ नक्सलवादी मन काम म लेथें। एखर सेती केंद्रीय एजेंसी के मदद ले एखर ऊपर रोकथाम जरूरी हे। उहें, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज नवा रईपुर म पीपल फॉर पीपल अभियान के चलत एक पेड़ मां के नाम ए कार्यक्रम म पीपल के पौधा लगइन। कार्यक्रम म श्री शाह स्मार्ट सिटी परियोजना के चलत करीबन 204 करोड़ रुपया के कई ठिन विकास काम के उद्घाटन करिन। एखर पहिली गृह मंत्री ह काली रईपुर म माओवाद प्रभावित राज्य मन के अंतर्राज्यीय समन्वय समिति के बैठका म किहीन कि माओवादी मन के खिलाफ लड़ई ह अब अंतिम चरण म हे। ओमन बतइन कि मार्च 2026 तक नक्सल समस्या ले देश ह पूरा तरह ले मुक्त हो जही। छत्तीसगढ़ सरकार ह आत्मसमर्पण करइया माओवादी मन बर बहुत जल्द एक ठिन नवा आत्मसमर्पण नीति लेके आही। केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह के पगरइती म आज प्रदेश म सहकारिता के विस्तार ल लेके बैठका होइस। बैठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, केंद्रीय सहकारिता राज्य मंत्री मुरलीधर मोहोल, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ सहकारिता मंत्री केदार कश्यप घलो मौजूद रिहीन। इही बीच, माओवाद प्रभावित बीजापुर जिला के पालनार कैंप के तीर तखार के पांच ठिन गांव मन के 31 झिन जवान लइका मन आज केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले नवा रईपुर म मुलाकात करीन। एमा ले कई झिन जवान लइका अइसन रिहीन, जउन मन पहली बेर बीजापुर ले राजधानी रईपुर आए रिहीन। उहें, रईपुर के 3 दिन के दौरा बाद केंद्रीय गृह मंत्री आज नई दिल्ली बर रवाना होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज महाराष्ट्र के जलगांव म एक ठिन समारोह बेरा 11 लाख नवा लखपति दीदी मन ला प्रमाण पत्र बांटिन। ए दौरान प्रधानमंत्री ह लखपति दीदी मन ला सम्मानित घलो करिन। प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ के कोरिया मिलेट्स कैफे के सफलता ऊपर खुशी जतइन। प्रधानमंत्री ह लखपति दीदी सम्मेलन म कोरिया जिला के ग्राम पंचायत पटना के रोशनी स्व सहायता समूह के हिना बेगम ले संवाद घलो करिन अउ उंखर सामूहिक सफलता बर जन समूह ले ताली बजवइन। ए दौरान हिना बेगम ह प्रधानमंत्री ला बतइन कि रोशनी स्व सहायता समूह डहार ले चार आने समूह संग मिलके मिलेट्स कैफे चलाए जात हे। एती छत्तीसगढ़ के गौरेला पेंड्रा मरवाही जिला के डोंगरिया, सरबाहरा, पतगवां अउ सबो क्लस्टर केंद्र मन म जिला के 12 ठिन एनआरएलएम संकुल संगठन मन म 700 लखपति बहिनी अउ 100 ठिन कैडर मन ला सम्मान पत्र दे गिस। ए दौरान जिला मिशन प्रबंधक दुर्गा शंकर सोनी ह बतइन कि राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के तहत जिला म महिला स्व सहायता समूह मन ला आजीविका यानी कमाए खाए के बड़कन गतिविधि बर 109 ठिन महिला स्व सहायता समूह मन ला करीबन 2 करोड़ रुपया ला कई ठिन बैंक के माध्यम ले लिंकेज कराए गे हे। छत्तीसगढ़ युवा कांग्रेस डहार ले प्रदेश भर म आज जेल भरो आंदोलन करे गिस। बलौदाबाजार म होए आगजनी म कांग्रेस नेता मन ऊपर कार्रवाई ला लेके ए प्रदर्शन करे गिस। रईपुर म प्रदेश अध्यक्ष आकाश शर्मा के अगुवई म सैकड़ों युवा कांग्रेस कार्यकर्ता गांधी मैदान ले रईपुर के केंद्रीय जेल सोज जाए के प्रयास करिन। ए दौरान पुलिस ह प्रदर्शनकारी मन ला बलपूर्वक छेक के कुछेक कांग्रेस के कार्यकर्ता मन ला गिरफ्तार घलो करे हे। मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह आज जशपुर के तालुका न्यायालय, व्यवहार न्यायालय बगीचा अउ प्रधान जिला सत्र न्यायालय के इंस्पेक्शन करिन। संगे अधिकारी अउ कर्मचारी मन के समस्या घलो सुनिन। मुख्य न्यायाधीश ह जिला सत्र न्यायालय जशपुर के फर्स्ट एड क्लिनिक, मालखाना, नान्हे लइका मन बर बनाए गे किलकारी कक्ष समेत आने कक्ष मन के घलो निरीक्षण करिन। केंद्रीय मंत्रिमंडल ह सरकारी कर्मचारी मन बर यूनिफाइड पेंशन स्कीम, यूपीएस, ला मंजूरी दीस हे। एमा निश्चित पेंशन के प्रावधान राखे गे हे। केंद्रीय सूचना प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह मंत्रिमंडल के बैठका बाद आज नई दिल्ली म बतइन कि ये योजना ले 25 बछर तक के सर्विस पूरा करे के बाद आखिरी 12 महीना के मूल वेतन के 50 प्रतिशत पेंशन के रूप म दे जाही। एखर संगे योजना म कर्मचारी के मौत होए बाद फैमिली पेंशन ला 60 प्रतिशत कर दे गे हे। श्री वैष्णव ह किहीन कि योजना ले करीबन 23 लाख सरकारी कर्मचारी मन ला फायदा होही। भगवान श्री कृष्ण के जन्म उपलक्ष्य म मनाए जाने वाला तिहार जन्माष्टमी यानी आठे काली हरे। ए मौका म राजधानी रायपुर समेत प्रदेश के कृष्ण मंदिर मन म जन्मोत्सव मनाए बर सुग्घर ढंग ले तैयारी करे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि भारत ह राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस मनइया विश्व म पहलइया देश बन गे हे। केंद्रीय गृह मंत्री अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह आज नवा रईपुर के नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के कार्यालय के करिन उद्घाटन। पीपुल्स फॉर पीपल अभियान के चलत लगइन पीपल के पौधा। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र के जलगांव म 11 लाख नवा लखपति दीदी मन ला प्रमाण पत्र बांटिन। कोरिया के रोशनी स्व सहायता समूह के सफलता बर ताली बजवा के हीना बेगम ले करिन संवाद। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।